सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सूखा के जायजा लेल बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन सर्वे। जेईई एडवांस टॉपर बनलन आर के शिशिर। बिहार के अभिजीत आनंद बनलन बिहार टॉपर। बिहार के 10 गो भाजपा नेता के वाई सुरक्षा वापस ले लेवल गेल। शिक्षक के छठा चरण में 49,000 पद रह गेलक खाली। द्वारिका शारदा पीठाधीश्वर जगत गुरु शंकराचार्य स्वामी स्वरूपानंद सरस्वती के 99 बच्छर के उम्र में होयल निधन। मोतिहारी में ऑटो पर पलट गेलक ट्रक, जेकरा से माय, बेटी, पोता समेत 5 आदमी के हो गेल दर्दनाक मौत। पूर्व तारापुर विधायिका पार्वती देवी के 76 बच्छर के उम्र में हो गेल निधन। अमेरिका में 9/11 हमला पर देल गेल श्रद्धांजलि। शाही सम्मान के साथ एलिजाबेथ द्वितीय के विदाई यात्रा शुरू हो गेल। स्पेस एक्स 34 गो आउ उपग्रह भेजलक। महाराजा चार्ल्स तृतीय कनाडा के नया राष्ट्राध्यक्ष बनलन। पाकिस्तान में बाढ़ पीड़ित लेल खोलल गेल मंदिर के दरवाजा। मानपुर गया पटवा टोली के 19 गो छात्र जेईई एडवांस में लहरौलन परचम। पितरपख मेला में 3 दिन में 1.5 लाख पिंडदानी गया जी पहुंचलन और कैलन पिंडदान तर्पण। 12 चट्टी के बेहरेत्री जंगल से 15 गो IED बरामद कैल गए। बच्चा चोर के शक में फतेहपुर के अर्ध विक्षिप्त रूबी कुमारी के लोग मार के कैलन अधमरा। विनोबा भावे के जगह जगह मनावल गेल जयंती। कल से खादी पर भेटाए 20% छूट। और अब कुछ खेल के समाचार। एशिया कप विजेता बनल श्रीलंका, वो 23 रन से पाकिस्तान के हरौलक। श्रीलंका 8 बच्छर बाद बनल एशिया के सरताज। ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड के तीसरका वनडे में हरा देलक। ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज ऑरेन फिंच लेलन संन्यास। 33वीं पूर्वी क्षेत्र जूनियर एथलेटिक्स चैंपियन में बिहार दूसरा स्थान पर रहा। यूएस ओपन 2022 के महिला खिताब जीतलन ईगा स्वियातेक। और यूएस ओपन 2022 के युवा खिताब पुरुष खिताब जीतलन अल केरे, वो सबला कम उम्र के खिलाड़ी है। जहां पर मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि पटना समेत सुबह के 8 जिला में 13 और 14 के बरस सका है पानी। चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।